भोजपुरिया भाई लोगन के राजेश्वर मधुकर के नमस्कार। भैया लोग, ई भोजपुरी के एकमात्र चैनल है जौन अपने माटी के बोली में रौरी पान के स्वास्थ्य संबंधी जानकारी देला। ये वजह से रौरी पान से एक निवेदन बा कि अपने ये भोजपुरिया भाई के चैनल के ज़रूर सब्सक्राइब करी, देखी आ बताई कि कार्यक्रम में कैसन लागता आ कार्यक्रम में और कैसन सुधार कइल जा सकल जाला। आज हम रौरी पान खातिर लेके आइल बानी रेड़ी के बारे में बतावे खातिर, जौन के हिंदी में अरंडी कहल जाला। ई रेड़ी के पेड़ अपने घर दुआर खेत खरिहान में रौरियो पान देखत हो कब जा कि ये खूब जामेला, फलेला, फुलाला, लेकिन एकर औषधि उपयोग हमरी पान का कह सकल जाला एकर जानकारी नहीं खेबा। ई देखी ये रेड़ी के फल ह। अब रौरी पान के ज़्यादा बतौले के ज़रूरत बा नहीं, कहाँ से कि रौरी पान एक देखले हो खब जा, एकर के समझले हो खब जा। लेकिन आज हम रेड़ी के पतई के बारे में बताइब कि रेड़ी के पतई हमारे पान खातिर कितना लाभकारी बा। वही रेड़ी के पतई के उपयोग क के हमारे पान कैसे अपने के स्वास्थ्य रखल जाई, कैसे निरोग रहल जाई, और जे आदमी जेकरा तकलीफ होई ओके बता के हम ओके कैसे निरोग बनौले के कोशिश कल जाई। तो भैया लोग चलें शुरू करतनी ये हम कार्यक्रम। रही हमरे साथे आ देई आशीर्वाद। ई अरंडी के जौन पत्ता बा देखी हई पेड़ लौकता, पतइयो लौकता। ये रेड़ी के पत्ता ई पेट के बीमारी खातिर बड़ा लाभकर होला। पेट में कोनो प्रकार के अगर कोनो दिक्कत होखे ये करे पत्ता के इस्तेमाल कइल जा तो बहुत फ़ायदेमंद होला। रेड़ी के तेल के भी इस्तेमाल दर्द ख़त्म कइले में आदमी बड़ा फ़ायदा देला। घुटना के दर्द में चाहे आर्थराइटिस होके, आर्थराइटिस में ई पत्ता तो बुझी कि संजीवनी के काम करेला। अब एकरी पत्ता के तूर के ले आई या ले के बाद ही एकरे पत्ता पर थोड़ा तेल लगा के आ एक आगी पे हल्का सा सेंक के, जब सेंकब तो तनी सा मुलायम सा हो जाई। और जहाँ दर्द होता वो जो एक बांध ही दें, ऊपर से कपड़ा लगा के बांध दें और छोड़ दें। रउआ देखब कि काफ़ी आराम रौरी पान के मिली। यह आर्थराइटिसों में बड़ा फ़ायदा करेला। कबो कबो अनिद्रा के बीमारी हो जाले, अनिद्रा के परेशानी हो जाले, अंग ही नहीं लागेला, नींद नहीं आवेला। ऐसन में एगो कटोरी में तेल लें आ ओमे ये रेड़ी के पतई के डार के तनी सा ओके गरम कर दें। आ गरम कैले के बाद जब तेल गरम हो जा तो रेड़ी के पतई के निकाल के धो दें अलगे। आ तेल जौन बा कपारे पर लगाई तो कपारे पर लगौले से कपार में एक तो पहले बात की तरावट आई, दूसरी बात की जौन चीज़ ऊपर कपार में जौन बा अंग जौन बा सब सक्रिय हो जाई हैं, कुल सारा नस वोस सब सक्रिय हो जाई। आ ओकरी बाद ही नींद बड़ा बढ़िया आई। ई अगर एक बराबर इस्तेमाल कल जा तो अनिद्रा के कबो स्थिति नहीं आवे पाई। एकरी अलावा अगर मान लें कहीं चोट चपेट लाग गई, कहीं घाव लाग गई तो दर्द होता, तो वो जगह पर रेड़ी के पतई के गरम करके अगर बन्हा जाई तो बन्हैले की बात से रेड़ी के पतई के बनते थोड़ी देर के बाद रौरी पान देखब जा कि में बड़ा फ़ायदा मिलेला। सारा दर्द खींच ले और ओकरी बाद वो चोट चपेट के से जो परेशानी होता वो परेशानी के ठीक हो जाई। तो इतना लाभकारी है ये रेड़ी के पतई। एकरी अलावा कब्ज के बीमारी में अगर मान लें कि कब्ज के कोनो परेशानी होखे पेट में, तो वो कब्ज के स्थिति में अगर रेड़ी के पतई के ले आके कूट लहल जा, एक चूरन बना लहल जा। और चूरन बना के रोज़ सवेरे पानी के साथ खाली पेट अगर 2 चम्मच के खाइल जा तो चाहे जितना पुरान से पुरान अगर कब्ज के बीमारी होखे तो ओके ई ठीक कर देला। इतना एकरी अंदर जौन बा ई ताकत होले। एकरे अलावा पीलिया में भी अगर एकरे पत्ता के रस पियावल जा
तो बड़ा लाभकारी हुई। तो भैया लोग रउरी पान देखने जा कि ई रेड़ी के पतई जौन हमरी पान के आसपास में खूब उगेला, फरेला, फूलाला, तो ऊ हमरे खातिर कितना उपयोगी बा। एकर प्रयोग करी, कहीं से नुकसान करे वाला चीज़ नहीं है। लेकिन भैया एकर इस्तेमाल कइले के पहले आयुर्वेद के डॉक्टर से थोड़ा सलाह लेहल जरूरी है। तो आज्ञा नहीं अपने दोस्त राजेश्वर मधुकर के, हम फिर मिलब, फिर आइब कोनो जानकारी लेकर के, बढ़िया से बढ़िया जानकारी लेकर के हम आइब रउरी पान के बतावे खातिर, कि ताकि अपने घर के आसपास में जौन खरपतवार बा, पेड़ पौधा बा, ओकर इस्तेमाल करके, ओकरे चीज़ के इस्तेमाल करके हमरी पान अपने स्वास्थ्य के कैसे ठीक कइल जा सकल जाला। हम यह चाहतनी कि रउरी पान निरोगे रहीं, खुश रहीं, मस्त रहीं, जहाँ रहीं वहाँ ठीक रहीं। अच्छा, नमस्कार।